माए, मैं जाऊं हूँ। क्यों घेटवा पाड़न लाग रही सै? पकड़ टिप्पन। माँ, इतनी छो में क्यां तै बोल्या करे तड़के ही तड़क? सुबह दिमाग खराब कर दे है ना, पूरा दिन जी दुखी रहवै है। अच्छा, और जो तू म्हारा दिमाग खराब करे वो और? किसी बात कहण लाग रही है माँ, मन्ने के दिमाग खराब कर दिया? और तू के करेगी? सवेरे पहले टिक्कड़ मैं पाथ के देऊं, एक आधा काम का हाथ लगावे सै के? और न्यू बता, तू जावे तो कोचिंग लेण खातर, तेरी किताब कड़े सै? माँ, लाइब्रेरी भी होवे है उड़े, लाइब्रेरी में धरी है, उड़े तै लेके पढ़्या करूँ। मन्ने ना बेरा के होया करे, के ना होया करे, बेरा कोन तू के करके मानेगी। अर मेरी बात सुन ले, पढ़ाण लाग रही हूँ ना, इसका मतलब नू नी, सीधी आइए अर सीधी जाइए, कदे अड़ा हांडन डग डग करती। मैं कित हांडू थी माँ, चाहे किसे तै बूझ लिए, मैं सीधी आऊँ हूँ, सीधी जाऊँ हूँ। पर तम थोड़े सुथरा ढाल बोल पड़ो, तो सुथरा ढाल मन लाग जा पढ़ाई में। तू मन्ने ना सिखावे, मन्ने के करना अर के नहीं। मैडम बन के ना दिखाया कर घणी। ठीक है माँ, गलती होगी मेरे पे। देख, के थोपड़ी बना खड़ी सै इब। माँ, सुबह सुबह के शुरू कर राख्या तन्ने यो? मन्ने शुरू कर राख्या सै? इससे बूझ, इससे बखत तै कोनी उठ्या जाता के? और कितनी बखत तै उठूं माँ? तड़के 5 बजे उठी थी, लत्यां के प्रेस करण लाग गई। सिर्फ अपण्यां के, म्हारे के नी? सारयां के कर दी माँ, या सामान्य ज्ञान की है। ज्ञान की तो सै, पर तेरे काम की सै, मेरे काम की थोड़ी सै। हाँ, तो फिर ये मैं घरां पढ़ूंगी, उड़े थोड़ी ना लेके जाऊंगी। के बेरा के करण जावे सै उठे, समझ ए ना आंदा मन्ने तो। इसमें किताबां जा हैं? लाइब्रेरी में है। या बात मन्ने माँ ती कही है, या थारे ती कहण लाग रही हूँ। इतने कति गंवार क्यां ती बनण लाग रहे हो? अर माँ ने समझा नहीं सकता? माए। हाँ, इब के हो गया? मैं कहूँ था, देख, रोज की रोज घर में कलेश अच्छा ना होता। अर किसे के सपने किसे में दिखे अर किसे के सपने किसे में दिखे। मन्ने तो मेरे सपने इसके में दिखण लाग रहे हैं। जै या कामयाब होगी ना, तो मेरा जीवन सफल हो जाएगा। अरे ओ ज्ञान के पिटारे, जाके खेत का काम कर ले। मन्ने बेरा है, यो घर कुकर चालेगा अर कुकर नहीं। इमें घर चालण की कौन सी बात होगी माँ? सरकारी नौकरी एक भी कोनी। जब मेरी किते बात बन गई, तो न्यू कहा करे घर की काया पलट जाएगी। नाच ना आवे तो आंगन टेढ़ा। खुद तो पढ़्या कोनी, यो पटबीजना पढ़ाना जरूरी सै। माँ, मैं जाऊँ इब, मेरी बस लिकड़ जाएगी। और के माँ, रोज की रोज तू न्यू कलेश करेगी, तो रोज की रोज ये बस काढ़ेगी, और फिर अलग तै खर्चा लागेगा, टेम्पू करके ले जाएगी या। फिर भेज दे इसने, या गित्त आली बुलाऊं? माँ, तन्ने हाथ पकड़ ना राख्या और कसर छोड़ ना राखी। ठीक है, मैं जाऊँ। जाऊंगी। मेरी माँ, देख, पढ़ लिख के किमे लायक जाएगी ना, तो अपने घर में नौकरी का साधन हो जाएगा। अर मेरा दिमाग पढ़ाई में चाल्या कोनी, इब यां का चालै है, तो चला लेण दे। तू भी खा लिए इसके हाथ के मांडे, ठीक सै। खुआऊंगी तन्ने सरकारी नौकरी करके ने, फेर तो या किते और रह जावेगी। क्या नहीं सा, ठीक सै। कितनी वार लगा दी, न्यू कह राखी है टाइम तै आ जाया कर, बेरा ना कित रह गया, समझ में ना आ रही। 1 घंटा हो गया, पाँव भी दुखण लागे मेरे खड़ी खड़ी के। क्या हाल है? कौन है तू? ना जाणदी? कोन जाणदी। 2-3 दिन में जाण जाएगी फिर। के मतलब है तेरा? मैं तन्ने नू कहना चाहूँ हूँ, मैं तन्ने बहुत घणे दिनां देखूँ आड़े, तू रोज आड़े आके खड़ी होके चली जा है। मैं प्यार करूँ तेरे ते। तू और मेरे ते प्यार करे? हाँ। शर्म तो कोनी आंदी होगी कहंदी होणी? क्यों, के कमी है मेरे में? अगर इसते दिक्कत है तो या मैं छोटी करवा लूंगा। मेरी दिक्कत का तो बेरा कोनी, पर तन्ने जरूर दिक्कत हो जाएगी। एक थप्पड़ लाग गया ने, बेरा ना जागा। अरे थप्पड़ तो चाहे तू पांच मार ले, ये जो तेरे फूल वर्गे हाथ सै, मैं चाहूँ ए न्यू ये मेरे गाल के लागे। अरे एक बात बताऊं, ये नजर ना तोड़े, इनमें मन्ने अपना भविष्य दिखे है। कद अपना ब्याह होगा, कद अपने बालक होंगे, फिर आप उनका भी ब्याह करांगे। शर्म तो कोनी आंदी होगी, ब्याही थ्याही सूं मैं। मन्ने उस चीज ते कोई लेना देना कोनी। अक तू ब्याही है कुंवारी, बस तू मेरे दिल की रानी है, इस दिल पर नू ही राज करी जा। कई बार होगी मन्ने तेरी बकवास सुणती ने। इब न्यू बता दे, घरां जाकर रोटी अपणे हाथ ते खाओगा अक दूसरे के हाथ ते? के मतलब? मतलब यो है, यो एक तो तड़वा रहा है और दूसरे ने तड़वा के जागा। अरे तन्ने के बेरा, यो भी तेरे कारण टूट्या है। परसों जब तू बस में नी चढ़ी थी, बस के गैल भाज्या तो घणा, वो डंडा था गया, लेकिन घसीट कसूती लागी। तू मान जा ना। किसे किसे बेशरम माणस हो जा दुनिया में। इतनी सुथरा ढाल समझा लिया पर समझ में कोनी आंदी। छित के जागा, मन्ने इसा लागे है। ये रे सिलेंडर चोर है, कितनी आड़ होगी तेरी बकवास सुणते। पहले भी समझाया था ना एक दिन। यो कौन है? तेरा जीजा। और लेगा किमे? खैंच दे, ना घसरदा जागा। किमे फायदा ना है जीजा बनण में। जीजा बनण की कोशिश तो मन्ने भी करी थी, भुट्टा तै बाटा आलिया पा लिया। फायदा में रहेगा, दूर रहेगा तो। अरे घसिया रे, तेरी औकात तो कोनी बूंदी दाणा खाण की भी, और सपने ले रहा तू रसगुल्ला के। ना एक बात बता, तन्ने या के बात कही? ठीक कही, आगे परेशान कोनी करेगा। परेशानी की तो बात या है, फिर भी गलत है, आप क्लासमेट हो। अरे ढाल के ठाई करे, नुए मान्या करे, समझ मेरी बात ने। फिर इतनी वार क्यों लगा के आया है? वार के लगा के आया हूँ, घरां काम हो गया था। फिर काम हो गया था, पहला नहीं बता दे, 1 घंटा हो गया मन्ने आड़े बाट देखती ने। मेरी माँ ने चक्कर आ गया था, ग्लूकोज चढ़े थी, इब वो खत्म होई जिबे तो आया हूँ। तेरी ग्लूकोज के चक्कर में इस सिरकुट ने मेरा कति दिमाग खराब कर दिया। अरे तू घणी टेंशन ना करे, इब तेरा आगे समझा दिया नी यो, तेरा लो दो भी कोनी भटके भी हो। अर भी बावली, मिठाइयां पै माखी तो बन के आया करे। अरे तू तो ऊं भी रसगुल्ला है, चल चलांगे। रहण दे, इन मीठी मीठी बातां की टाल मार दिया कर। टेम पे बुलाऊं ना, टेम पे गड़ लिया कर। कोई ना, आगे ध्यान रखूंगा, नाराज ना हो तू। क्या हो गया? मैं तेरे सपने पूरे ना कर सकती। क्यों? क्योंकि सपने पूरे करण खातर रुपये चाहिए, रुपये मेरे धोरे है नी। तो फिर किस चीज ने खाई तू? रुपया खातर मैं रहा, बता कितने चाहिए और क्या चीज में चाहिए पैसे? किताब कितूब लेके आनी है, और कम तै कम घणे नहीं ना तो 20,000 रुपये तो चाहिए ही चाहिए। बस 20,000 रुपये? वे तो मैं माँ के धोरे लेके दे दूंगा तने, क्यों टेंशन लेने लग रही तू? फिर कद ल्या के दे देगा? टेम लिकड़ जाएगा जब। ना ना, माँ तै मैं इब्बे बूझ लूंगा। अर बूझ के लेगा? दे दे, जरूरत है मन्ने। हाँ ठीक सै, मैं माँ कन जाऊँ। आज मैं चालूं। क्या खातर बुलाई थी, बोलेगा किमे? माँ, पैसे चाहिए थे। पैसे चाहिए थे? मन्ने पेडा गाड़ रख्या सै जो तोड़ूं और दे दूं? माँ, इसकी पढ़ाई पूरी करवानी है, तो पैसे तो चल लागेंगे। मेरी बात सुन, छुड़वा दे पढ़ाई, ठेका ठा रख्या मन्ने, मैं कित तै ल्याऊं? कोई बात कोनी, जित 30,000 50,000 का खर्चा हो रहा है, तो 20-30 हजार और सही, और कित तै ठा लूंगा मैं तो। ठा ले कर्जा, कर्जवान कर देगी तन्ने या कती, जगह जगह मुंह दिखाने लायक कोनी रहोगा। माँ, किते लागेगी ना, तो और कहीं तनख्वाह ना देवे, घर ने देवेगी। ले ली तनख्वाह, बांट ले मिठाई तू भी, लागी नौकरी की इसकी। ठीक सै, मैं ठा लूंगा इन्ना उन्ना तै। ठावेगा, मन्ने ना जाण दियो किते भी। मैं किसे के जाके बैठ जाऊं ना, सारे नू कहेंगे, थारे बालकां ने कर्जा ले रख्या सै, बेशरम किते का। ले ली नकदी। सुन ली के तन्ने सारी बात? ना, बहरी हूँ मैं तो। तो कोई बात कोनी, माँ की बात बुरा ना माने। माँ के धोरे रुपये ना होंगे, मैं लिया के दूंगा तन्ने रुपये। 20,000 चाहिए ना? ठीक सै, दे राखे तेरे रुपये, वार हो मन्ने। भाभी, इब कितना पढ़ाओगी इस बहू ने? के तू पीएचडी करवाओगी? अपने घरां रखै ने, घर का काम करवा। देवर, छोरा मेरे बल का ना रह्या, जा म्हारी ना सुनता। मैं तो उसने नाटूं सूं, छुड़वा दे पढ़ाई, ना ही मानना तो बता के करूँ इब मैं। भाभी, घणी छूट देवेगी ना, तो इस बहू का पंजा लिकड़ जाएगा, फिर काबू तै बाहर हो जाएगी। देवर, बात तो तेरी भी ठीक सै, पर के करूँ, छोरा समझदा ए कोनी। और के बूझेगा देवर, इसने तो जगह जगह तै कर्जे भी ठा लिए तो। ना, मन्ने एक बात बता, गाम में और किसे की बहू जा है के पढ़ण? ये काम उनके हुआ है जिनके अब्बल पैसे पड़े हों, घर में नौकर चाकर हों काम करणिये। अरे तू एकली दुखी रह काम में, अर बहू अपना बन के लेफ्टिनेंटनी अर जा है पढ़ण, हैं? ठीक कहे देवर, गधी तो फंसी पड़ी है थान में, और सोनीपत तक के बाबू जैसे छोरा तुम्हारा। लुगाई जात तो घर में राखनी चाहिए, घणी हंडायोड़ी अच्छी ना हो, के बेरा कद शर्म उतर ज्या और सारे घर की इज्जत का नाश करवा के धर दे। या बात तो मैंने सोची ए कोनी थी। फिर मैं तो थारे भलाई की ए कहूँ सूं भाभी, ना मेरा तो के फायदा है इसमें। देवर, मन्ने तो भतेरी कह ली, एक आधी बार तै भी कह के देख ले, समझा दे एक बार छोरे ने। ए भाभी, मैं तो न्यू ना कहता, न्यू सोचेंगे अक मेरे काका ने के जरूरत पड़ी है भाई म्हारे घर के मामले में टांग अड़ावण की। इसमें म्हारा थारा के सै, अपना ही घर सै यो, और तै कौन सा गैर थोड़ी ना सै, मेरा खुद का सगा देवर रहे तै। अरे वो तो तन्ने बेरा, मन्ने बेरा, अपना ही घर सै। अरे भाई काका तो भला ही के कहोगा, लेकिन बालक तो ना समझते नहीं इस बात ने, बालक तो गलत है मतलब काढेंगे। चल देवर, कोई ना, एक बार मेरे कहे तै समझा के देख लिए। चलो मैं करूँगा छोरे तै बात। अक भाई समझा बोड़िया ने, पढ़ ली लिख ली, बस अपने घर ने संभाले। आजकल नौकरी किधर ही है। देवर, चाह बना दूं या सीत ल्या दूं? ले भाभी, फेर दुखी होवेगी, तन्ने चाह की कहूंगा, फेर तू चाह बना के ले आओगी, रहने दे। ठीक सै देवर। चालू हूँ मैं। ठीक सै, आता जाता रहा कर, और जो काम मैंने कही ना, वो जरूर करिए। ठीक सै, हो जाएगा, तू चिंता ना करिए। अच्छी बात सै। बता, यो भी माणस समझाण आ लिया इतना बड़ा, पर इस छोरे कत्ती अक्कल नहीं लागदी। मैं के कर कै मानैगा यो। देख ले, तेरी दी होड़ी घड़ी बांध कै आ री हूँ। फिर सुथरी कोनी लगदी तेरे हाथ पे, बता। और के, सुथरी तो लग गई है, पर अच्छा सा ना लागे। क्यों? क्यों के बता, मैं तो तेरे ती कुछ भी ना लेके आई। घड़ी घड़ी छोड़, ये देख। यो के है? यो स्पेशल तेरे ती लेके आया हूँ। और जब तू इसने पैर के चालेगी ना, जमा बिजली गेरदी चालेगी। क्यों बकवास करण लाग रहा है? घाल ले इसने। अड़े कोई देख लेगा खामखा, अच्छा ना लागे। कोई भी ना देखै अड़े। और मैं तन्ने कॉलेज में एक कानी न्यूए ले आया हूँ याड़े। बकवास मत ना करे, मैं ना लेऊँ इसने। यो तो लेना पड़ेगा तन्ने। तू बावला हो रहा है के? इतना महंगा मंग रहा, के कह के दिखाऊंगी? मेरे बस की बात ना है, क्यों मन्ने फंसवावै खामखा? और के जरूरत थी यो बनवा के देने की? अरे बावली, तेरे आगे कुछ कीमत ना इसकी। तू एक बार अपने आप ने मेरी नजरा देख। थारे धोरे तो सारी उल्टी बात पाया करें। बता, यो कोई मतलब है? ज्यादा मतलब है तो मन्ने बेरा कोनी। बाकी जो कुछ मेरा है ना, वो सब कुछ तेरा है। ना ना, इसे बड़े बड़े सपने मत ना देखे। तू मेरा अच्छा दोस्त है। मैं प्यार भी करूँ तन्ने बहुत घणा। न्यू थोड़ी होया करे, न्यू अच्छा ना लागे, मैं ब्याही थ्याही हूँ। है बावली, अपना आप ने देख, कड़े टै टै, कड़े मैं मैं, कड़े राजा भोज, कड़े गंगू तेली, के उस नंगड़ पे तेरे खातर? किसा ए भी हो, जब मेरे बाबू ने मेरे खातर टोह दिया ना, ये पूरी जिंदगी उस्से के गेल काटनी है मन्ने तो। और घणे फालतू सपने तू भी ना देखे तो ठीक रहेगा। तू मेरी उम्मीद ना तोड़ रेखा, मेरे प्यार ने समझ, मैं सच में बहुत घणा प्यार करूँ तन्ने। देख, मैं देख कुछ ना जानती इस बात के बारे में, पर मैं इतना जरूर कहूँ हूँ, इतना महंगा गिफ्ट आज तो तन्ने मेरे ती ल्या के दे दिया, काल ने तू भी मेरे पे मांगेगा। और मेरी तो इतनी औकात कोन्या अक मैं तेरे ती किमे गिफ्ट ल्या के दे दूँ। किसी पागल बात करे है, तेरे धोरे ल्यूंगा के मैं? तन्ने हमेशा देता ही आऊंगा। ठीक है, यो तो ले लूँ, पर आगे तो ध्यान रखिए, कोई गिफ्ट मत लेके आइए मेरे ते। ठीक है। चल ना इब। जी तो कोनी करदा उठ के जाण ने, बैठे रहना। बेशक तो जी ना करे, पर मन्ने तो टाइम पर घरां हाजरी देनी पड़ेगी, ना तो न्यू बाट देखेगी मेरी सासू एड्डी ठाठा, अक आज तो इतने मिनट लेट होगी, कित रहगी? कह दिया एक्स्ट्रा क्लास थी, कुछ भी बहाना बना दिए। वा कॉलेज में भेज कर राजी कोन्या, वो तो मेरा आदमी है जो मन्ने ऊपर को के भेजा है। पर कोई ना, घणी ए बात होगी, चाल इब। घणी तारीफ ना करया कर तेरे आदमी उदमी की तू मेरे आगे बस। तारीफ तो करनी ही पड़ेगी। एक ही और खर्चा आ गया। राम जी ने आंधी अर टीन और गेर दी। भाई, उरे आ, एक बात करनी थी। के बात होगी भाई? ये काम ने पाछे कर लिए, नी घर उजड़दी हाणी बार ना लागे। के बोल्या? मैं न्यू कहूँ था, वो है ना, भाभी मैंने किसे गेल बाइक पे बैठी देखी थी। के बोलण लग रहा है? मैंने मेरी आंख्यां देखी थी, मन्ने झूठ बोल के के मिलेगा? के हो गया रे? ताई, वो भाभी की बताना आया था, भाई उल्टा मेरे सर न चढ़ गया। के बतावैगा भाभी की तू? किसे छोरा गेल बैठ की जा थी। जान तो मार दूंगा। मेरी बात सुन, रेखा का बारा में कुछ नहीं सुन सकता। अच्छा, सुनण की हिम्मत राख। बता, भलाई का जमाना ही कोनी रह रहा ताई। अच्छी तो थारे घर की इज्जत बचाऊं, उल्टा मेरे सर ना होयो। सच सुनण की हिम्मत कोन राखता यो, इसकी आंखां बंध री सै पट्टी, यो सै लुगाई का गुलाम। अरे इसकी लुगाई और किसे की गुलाम? भाई, मैंने तो समझाने की भी कोशिश करी थी, किसे छोरा ती बुला के न्यू बोली, यो तेरा जीजा है, क्या करदा मैं? जबान ने संभाल ले, ये जबान ने काट दूंगा। इसकी जबान काटने से पहले ना उसके पंजे काट ले। ताई, एक बात बता, घर एक कोनी, कुणबा तो एक सै। मैं तो भलाई सोच के बताऊं भाई, नी मन्ने के लेना। अर कोई किसे नै देख के राजी कोनी। या तो मैं नू सोचा, वो कदे ताऊ और की इज्जत ना चल जा। लेकिन ना, इसका तो समझ में कोनी आ। अरे भाई, सबूत चाहिए ना, यो देख ले। अरे यो क्या हो गया? ताई, जिब तो उसने किमे कही कोनी, पाछे उसे छोरा कन थप्पड़ मरवा दिए, अरे हाथ तुड़वा दिया। तेरा कहण का मतलब नू है, वा पढ़ण ना जाती, गुंडा गैंग चलावै है? भाई, वा गैंग ना चलाण लाग री, वा तो हमने चलाण लाग री है। अरे एक दिन जरूर पाट आ जाएगी। तू नू कर, उरा तै लिकड़ ले, नहीं तेरी इतनी मारी सुन बनी जाएगी, किते ठा के ले जाणा पड़ेगा। तेरे समझ में तो नहीं आवे, जब तक इस घर की इज्जत ना चली जाएगी ना, पढ़ाए जाइए उसने। मेरी बात सुण माँ, घणे कुत्ते भौंके हैं, पर शेर एकला चाल्या करे। कहण देण ने, हैं? शेर शेर नहीं, वा गिद्दड़ी बना जाएगी। समझ जा इबे भी, टाइम पड़्या सै, ना तो एक दिन वो हाल हो जाएगा, कुत्ते खावैं नै खीर। मन्नै उसके ऊपर अपणे तै ज्यादा भरोसा है, ठीक सै? कमीण, मेरी इज्जत नीलाम ना करवावे तू भरे बाजार में। करवा दी तेरी इज्जत नीलाम। मेरी लुगाई पढ़ै है, किते कामयाब ना हो जा, सुसरा ही बड़ा है, बली जाओ। ए, उरै आ, के पहर रही है गले में? कुछ ना, या तो कंठी सै। कित तै आई या कंठी? मेरे दोस्त ने दी है। दोस्त ने दी है? इसी कौन दोस्त आ गई जो तन्नै ये कंठी देण लाग गई? नकली है माँ। मेरी बात सुन ले, पागल ना हूँ मैं, या असली सै। असली कोन्या, तन्नै न्यूए बहम हो रहा खामखा, क्यों मेरा सर होया करे, जांदी हाण भी अर आंदी हाण भी। ये बाल ना मन्नै धूप में सफेद ना कर राखी। असली और नकली की मन्नै परख सै बढ़िया तरीके तै। हाँ तो फिर होगी, मैं के करूँ? तेरा तो सिर पर चढ़ण का रोज का काम हो गया। कितने एक दिन तै बचूं तेरे तै मैं? मेरे सिर पर चढ़ण का काम हो गया? ये रोज रोज ल्यावेगी तो काल नै अगर उनने मांग लिए तो? और कोई ना मांगे, या मेरी प्रॉब्लम है, ठीक है, मैं अपने आप सॉर्ट आउट कर लूंगी। तन्ने इस बात की टेंशन लेने की कती जरूरत ना सै। अरे या घड़ी, उस दिन भी तू या बात कही थी जिस दिन या ल्याई कि मेरे दोस्त ने दी सै, ये हमने कोई गिफ्ट ना देता, तन्ने कौन दे दे सै ये रोज की रोज? माँ, घणी फालतू दिमाग में भड़क तो करे मतना। एक तो पढ़ाई का प्रेशर, ऊपर तै या गर्मी, और तेरा रोवड़ा न्यारा ही रह जा है। मैं नू कहूँ सूं बहू, लुगाई सै, लुगाई की ढाल रह ले, ना तेरा एक दिन वो हाल हो जाएगा, कुत्ते खावैं नै खीर। हाँ तो हो जाएगा, होण दे तै, कम तै कम तू तो बस लेण दे, जी लेण दे मन्नै। क्या हो गया? ये तो तू मेरे घर की इज्जत सै। देख ले, मेरी दोस्त ने मेरे ती गलसरी दे दी और नकली है या तो, और सर हो रही है। नकली सै या? एक बार ध्यान तै देखिए, चल सुनार कै इब्बे। चाल, मैं कद नाटूं, देखियो। मेरी माँ झाड़ फिरवा रखा है, नकली है या। हाँ। और क्यों 24 घंटे इसके गैल पड़ी रहा कर तुम? ये क्यों लिया दोस्तां की दी हुई चीजां ने? मेरा बर्थडे ना था। अच्छा, हाँ। तेरा बर्थडे था, तन्ने म्हारे तै क्यां तै कोनी बताई? या चीज हम ल्या के दे देंदे तन्ने, मेरा छोरा रह्या ल्याण खातर, यो इतने रुपये फूकण लाग रहा तेरे पे, थोड़े रुपये और कोनी फूक सकता? तो वो किताबी जन्मदिन था मेरा, असली ना था। असली का तो तमने बेरा ही नहीं, तेरे बेटा ने बेरा है। भाई क्यों, मेरी तो इतनी उम्र बीत गई, मन्नै तो आज तक नू ना बेरा असली नकली होवे के सै। माँ, मेरी बात सुन ले, मेरी रेखा के ऊपर है ना, मन्नै खुद तै ज्यादा भरोसा है। या बात तू एक बार कहवा ले, चाहे लाख बार कहवा ले, या गलत कोनी तो कोनी। मेरी ओड़ तै चाहे तू इसने सिर पर धर कर नाच ले, जावेगी तो इससे घर की इज्जत। थोड़ा शरमा जा बेटा, इब्बे भी कहूँ सूं मैं। नू कर, तू भीतर जा, आराम कर ले, थक गई होगी। माँ, एक तो देख, दिमाग लगा के पढ़ के आवे, और ऊपर तै घर ना तनी कलेश, पढ़ाई क्यूकर डटेगी दिमाग में? या बात मैं कहना चाहूँ, इस मोटी बुद्धि के अंदर ने किमे बात घेर ले, क्योंकि मैंने दुनिया देखी सै और दुनिया के चिलत्तर देखे सै। मैं बुड्ढी नुए ना हो रही, इन चिलत्तरां ने देख देख के हो रही सूं। गाम राम की बहू भाजै सै, पर एक दिन तेरी ही भाजेगी, इतना बता दूं सूं मैं। तू जरूर भजा देगी माँ, उसकै आंगली लगा लगा के। मैं भजाऊंगी? मन्ने उल्टा दोष देण लाग रहा तू। अरे किमे शरमा जा, तेरी माँ किमे कहण लाग रही सै ना, बावली कोन्या मैं। अरे ये रोज रोज गिफ्ट आण लाग रहे, कड़े तै आवे सैं ये? तन्ने कोई देवे सै के? मन्ने नू बता दे, तन्ने कोई फ्री में पानी भी पियावे है के? माँ, मैं तो जमींदार माणस है यार, अर या कॉलेज में पढ़े सै, बाहर पढ़े सै, तो सौ यार दोस्त बने हैं, कोई भी दे देवे। हाँ, तेरी या ही सोच तन्ने लेकर डूबेगी कि मैं जमींदार माणस रहा। एक बार डंडा ठा के आगा ले ले, बेरा पाट जाएगा किसने दिया और किसने नहीं। पर तेरे ती समझाना ना, भैंस के आगे बीन बजाना सै। माँ, रिश्ते भरोसे पर चाल्या करें, और मैं शक करके बैठ जा, और या काल मेरे ऊपर शक करके बैठ गई, ऐ ले बस, बिगड़ गई बात। अच्छी बात सै बेटा, ना करे, मैं तो या चाल ली, हाथ जोड़ूं तेरे आगे। तो मैं कड़े जाऊं, मैं भी चालूंगा। हेलो। हाँ, बैग पैक तो कर लिया मन्नै। हाँ, पर मन्नै तेरे तै एक बार मिलना है। हाँ, एक बार सुबह मिलना है, उड़ै आ जाइए। हाँ, बात मैं तन्नै मिल के ही बताऊंगी। हाँ, मन्नै कह तो दी ना, एक बार मेरे तै मिल ले तू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, सुबह 11 बजे सी। ठीक है। हाँ, क्यों बुलाया न्यू एकदम अचानक? अचानक न्यू ए बुलाया है, मैं भाजू भूजू कोन्या। मेरे आदमी नै मेरे पै बहुत घणा भरोसा है अर मैं उसके भरोसे नै तोड़ ना सकूं। यो तो फिर न्यू हो जागा, कोई भी लोग अपनी लुगाई पै विश्वास कर ए ना पावै, जै मन्नै गलत कदम उठा दिया तै। अरे बावली, पूरी जिंदगी में उसने तेरे ती दिया ए के है? उसके गेल तो तेरी जोड़ी भी ना जमती, मेरे गेल सुथरी लागै चालती। दुखां में कटै नहीं तेरे पै जिंदगी। अर मन्नै सारी सेटिंग कर राखी है, नोएडा में दो फ्लैट ले राख्या है अर काम धंधे सेट कर राखे सारे उड़ै। बेशक तै वो कितने दुखां में ही रह्या हो, पर उसने मेरे ती कदे दुख नहीं होण दिया। मेरे मुंह में तै काढण तै पहले चीज आई है, अर जो मन्नै कही ना, वा मेरी सारी विश पूरी होई है। मैं क्यूकर मान ल्यूं उसकी अर मेरी जोड़ी जचती कोना? इब तो मैं उसकी अर वो मेरा, मेरै कति बढ़िया ढाल समझ में आ रही है। कुछ टाइम के लिए मैं बहक गई थी। अरे के हो गया आज? क्यों बहकी बहकी बात करे तू? बहक तो इब गई, पहले कोनी बहक रही थी। बहकी बहकी बात ना करती मैं, पहले बहक रही थी मैं, इब तो सही लाइन पै आ गई अर बढ़िया ढाल समझ में आ गई मेरे। ना रेखा, तेरे गेल मन्नै बहुत बड़े बड़े सपने देख राखे हैं अर मन्नै अपना भाजन का भी सारा मामला सेट कर राख्या है। इब तो बिचाले ना छोड़े तू मन्नै, चालना पड़ेगा तन्नै मेरे गेल। मैं ना जाऊं किते, मन्नै कह दी ना जब तेरे ते ही, समझा तो। की है रे? हैं? ओ, रुक, रुक। लाग रही है मेरा, ऑपरेशन हो रहा है। कौन था रेखा यो? मेरी गेल कोचिंग लिया करता। फिर कित लेके जा था यो? किते ना लेके जा था जी, कुछ टाइम के लिए बहक गई थी मैं। बहक गई थी? तन्नै मेरे इस रिश्ता का है ना मजाक बनाया है, विश्वासघात करया तन्नै मेरे साथ। ना ना, किसी बात कहण लाग रहे हो? मानू हूँ, थोड़े टाइम खातर बहक जरूर गई थी, पर मन्नै आपके रिश्ते का कोई मजाक ना बनाया। आपका विश्वास यूं का यूं है, मन्नै कोई गलत काम नहीं करया। तो फिर बेटी को काढ कित लेके जा था तन्नै? भाजण की कहवै था। अच्छा, अर मेरा के बनता? किसनै मुंह दिखाता मैं? थमनै मेरे ऊपर विश्वास है ना, मैं थारा विश्वास तोड़ ए नहीं सकती। मैं इसा काम क्यूकर कर सकूँ हूँ जिसतै थारी नाड़ नीचे नै झुक जा? देख, मन्नै कितनी मेहनत करके तू पढ़ाई है, लिखाई है, अर सोच्या तन्नै नौकरी लगाऊंगा तो तेरा अर मेरा अर अपणे बाळकां का भविष्य बणेगा। अर तन्नै या चीज सोच ली, मैं माँ तै के मुंह दिखाऊं था? तन्नै ठीक ना करया यो। ना, मन्नै कुछ भी ना करया। तम किसी बात कहण लाग रहे हो? थारे तै ऊपर मेरे खातर कुछ भी कोना। इसे इसे सौ कुर्बान, मैं के जाणू इसनै। मेरी जिंदगी में आप थे, आप हो और आप पर रहोगे। अर जो थोड़ी मोटी भूल चूक होगी, गलती होगी, उसकी मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। हाथ तो मैं जोड़ू हूँ, जब तेरे सपने पूरे करण में किसी चीज की कमी रह गई हो तो। ना ना, किसी बात कहण लाग रहे हो? अर तम मेरे आगै हाथ जोड़ के मन्नै क्यों पाप में गड़ाण लाग रहे हो? तमने किसी चीज की कोई कसर ना छोड़ी। थोड़ी बहुत गलती हुई है तो मेरे पै हुई है। आपनै इसा लाग्या है अक मन्नै आपका विश्वास तोड़ा है, तो मैं अपनी जिंदगी नै खत्म कर लूँ हूँ। माफ कर दिए मन्नै। ना रेखा, इसी बात ना करे। मन्नै तेरे पे है ना, अपने ते भी ज्यादा भरोसा है। अर देख, मेरे भरोसे नै कदे तोड़िए मतन्या, नहीं तो कोई भी मर्द माणस है ना, आगा लेके अपनी लुगाई नै ना पढ़ावैगा अर ना लिखावैगा। किसी बात कहण लाग रहे हो? तमनै मेरे ऊपर भरोसा है ना? बस तै इस भरोसे नै बणाई राखिए, मैं कदे भी थारा भरोसा टूटण ना दूं। ठीक सै तो चाल अपणे घरां ही।